ସମସ୍ତେ ସଂସାରରେ ପ୍ରାଣ ହରାଇବା ତେବେ ଠିକ କହିଛ ନିଶ୍ଚୟ ଜୀବନ ବିସର୍ଜନ କରିବା ଇଏ ପର୍ବତ ସେଇ ତୋରେ ସଂସା ନିଜେ ଥିଲା ପର୍ବତ ସେଇ ତୋରେ ସଂସା ନିଜେ ଥିଲା प्राण हराई निश्चय हारी बसी जानी जाने सर्वकथा सीता को अपहरण किंतु दुर्जंग सहित भगवान मते ये समस्त मते ने स्नान कराइले मु तुमको लगला पूरा पाठ बताई विलंब बताई आशा पक्षी राजा नहीं समुद्र से आशा बताई देखो ये सब बोलो